न्याणी वीचारियूं खफे में पवनि, ॿार लाजण न वरी ताप न वेठियूं हुजनि, पोइ वरी प्यार करे छा चवंदो, ठहियो तूं मुंहिंजो पुटु आहे, धीअ न आहे। छा ज़ुल्म जी बि हद आहे। हिकिड़ा सिधी तरह हुज़ूर जा दुश्मन, ॿिया अण सिधी तरह हुज़ूर जा दुश्मन। सिधी तरह त हुज़ूर संजा दुश्मन आहिनि मिर्ज़ा ई कादियानी, पर हे न्याणियुनि विहारण वारा बि अण सिधी तरह हुज़ूर जा दुश्मन आहिनि। मां खे हुज़ूर जो सॼण न चवंदुसि। पैगंबर फरमाए थो तनाकहू व तवालदू व तकासरू, जल्दी न्याणियूं परणायो, बर्थ कंट्रोल ॾे न वञो, वफ़ा न करायो, ॿार घणा ॼणायो, छो त मां क़यामत ॾींहुं तव्हांजे घणाईअ ते 1,24,000 पैगंबरनि जे मजमा में करोड़नि मलाइकनि जे साम्हूं ख़ुशीअ में मुंहुं मुबारक मथे करे ॾींदुसि। साईं मेखे साहब जे खल जलसे में ख़ल्क़ ईंदी अचे जो कंधियूं करे था पिया, इहो कुल नाव आहे। फलाणो तव्हां हिते कुल 3 माण्हू आया, अल्लाह अल्लाह, तबियत ख़ुशि थी थी। घणा मोटरनि साईं गनवा साहब हलिया, मरहूम शहीद वीचारे जी घरवारी, फलाणी जा तो फलाणी 3 कलाक लॻा। एज़ाज़ आहे, ख़ुशि थो थिए माण्हू घणाईअ ते। फलाणे जो वॾो जुलूस हुयो, फलाणे हेतिरा माण्हू कंदा, हेतिरा राउंड वधी विया। पैगंबर फरमाए थो तनाकहू व तवालदू, मुंहिंजो सुहिणो साईं, मुंहिंजो आका साईं, मुंहिंजो रहबर साईं फरमाए थो मूंखे तव्हां में वॾी उमेद आहिनि त तव्हां मुंहिंजे उम्मत जा सजण बणंदव। मूंखे तव्हां में उमेद आहे त मुंहिंजी उम्मत तमामु घणी वधाइण जी कोशिशि कंदव। तव्हांजी नियत आहे हुज़ूर जी उम्मत वधाइण जी कि न? पोइ मुंहिंजे ख़्याल में हिनखे चऊं अबड़े खे त माण्हुनि न्याणियुनि परणाइण खां बसि कई हुज़ूर जी उम्मत हिन पुल में वधाए। पुल में वधंदी उम्मत न? अबड़े साहब खे चऊं पोइ फार्म हाणे हेॾो छोकिरनि जो पासरे में न, हे ज़ुल्म करे सघो, नाहक करे सघो। चओ बि था त हुज़ूर जी उम्मत वधे। हुज़ूर फरमायो या वॾे में वॾी उम्मत वधाइण जी सूरत आहे जो न्याणियूं परणाइजनि। सबनाग में परणाइण वारो मोहम्मद करीम पाण आहे, रहमतपुर वारो। मां रब जे ज़ात जो कसम खणी थो चवां, सारी दुनिया जूं न्याणियूं हिक तरफ़, रहमतुल आलमीन ख़ातमुन नबीन सय्यदुल मुरसलीन जूं न्याणियूं ॿिए तरफ़, सारी दुनिया जे माण्हुनि जे न्याणियुनि खां मुंहिंजे मिठड़े मोहम्मद जे न्याणियुनि जो मान इज़त ऐं फज़ीलत वधीक थी वेंदो। जेॾो हुननि में हया, तेॾो हुननि में इल्म, तेॾो हुननि में हिल्म, तेॾो हुननि में दीनदारी, तेॾो हुननि में पर्दो। हुज़ूर जूं न्याणियूं जब चओ था न, कुरान में अल्लाह से फरमायो कुल अज़वाजिक व बनातिक व निसाइल मुमिनीन। पैगंबर मिठड़ा तूं पंहिंजे बीबियुनि खे बि फरमा, पंहिंजे न्याणियुनि खे बि फरमा। बनात जो जमो जो सीगो बीठो आहे ऐं असां वारा वीचारा हॾ ॾेई कुंडई कावड़िया वेठा। तव्हां वरी नवी सिंध लाइ था चओ त 3-4 धीअरियूं अथसि, न बसि हिकिड़ी आहे। अदा इहे ॻाल्हियूं तव्हां वञी हज़ूर साईं खे ॾियो, क़यामत ॾींहुं पंहिंजो हशर ॾिसजो। क़ुर बि चए थो त मुंहिंजे नबीअ साईं खे, नबीअ खे धीअरियूं घणियूं हुयूं, 4 न्याणियूं अथसि। नबी साईं पाण बि फरमाए थो मां 4 न्याणियुनि जो अॿो आहे। ऐं हिकिड़ो मलंग उथी चवे त न नबी साईं खे न्याणी हिकु आहे, इन हुज़ूर खे गारियूं ॾिनियूं कि न हुज़ूर जो अदब हया के। हेॾो ज़ुल्म सोने साईं सां, हेॾी बेअदबी आका साईं। क़ुरान में अल्लाह से फरमायो कुल अज़वाजिक व बिनतिक, चई छॾिया ऐं पैगंबर पंहिंजे बीबियुनि खे बि फरमाए, पंहिंजे न्याणी हिकिड़ीअ खे बि चओ ऐं सारी दुनिया जे ईमान वारनि जे घर वारनि खे बि चओ। छा कयूं? युदनीन अलैहिन मिन जलाबीबिहिन, अर्ध रोकनि, घटि रोकनि। भंगियाणी संगियाणी वीचारियूं सुबुह सां ॿुहारींदियूं तर बि दूर लिकायूं पयूं।
اساں واری جو چندی تے شیح دا اچ حد پرے جٹ جا پٹ ایکسیڈنٹ نہ تھی پے متائیں ٹکر نکلی وञني کیسا ॻाल्हायूं دعوا کيون کہیں وہ بھنگیانی ویچاری ویانی منہ لکائیں ویانی ویچاری نکلے سمجھو کپڑو پائے ٹھیڑا کھائیں ڈی تو ٹانگڑی کر حکم تہاں دے آیو پردو ویانی تھی کرے پردو بھنگیانی تھی کرے تہاں لا کہے قرآن جو بیٹھو آ یہ کاڑے کرے چھڑیو کہ ہو بھلا ڈجڑی ہوں اساں واری نے شیح نہیں حفظ اللہ ان کو خبر تو پے ضرور کرے اللہ تعالی قرآن مجید میں فرمایا کل ازواجک و بناتک و نساء المؤمنین سبحان اللہ تام بر مومن کیڑا کیڑا ہے یہ مومن نہ تو دے الحمدللہ ماشاءاللہ ما ڈاڈی خوشی تھی آج میں مومن دیکھ تو اللہ جو قرآن ویٹو پڑھا مثل محمد سائیں سب چو صلی اللہ علیہ وسلم جو فرمان مبارک تو ویٹو بیان کیا ایمان وارن دیکھ تو تہاں اساں کے حکم ایمان وارن نہ وچار نوانن کے بیان جلا نہ بھنگن کے بھنگان جلا وہ پانچے شرم میں بیچاری ڈھکیوں پین یا جے کا مسلمان کے ڈک ڈکڑو ہو وہ مسلمان لائے پھری کیو بین کھنیت کیوا ہے ہو ظلم اوم جاوی نبی پانچے نیان کے شادی تو کرائے سب کرے حضرت علی المرتضیٰ کے انا اتنی گال بدایا حضور سائیں ہوں کا بنیانی کہیں نہ گھریا ادب جو مقام وڈے مانو ہوں گھرن چرچو تو نہ ہے حضور سائیں ہوں وڈو کو دنیا میں مخلوقات میں آہی کو نا یہ جو صاحب یہ کند کرے ویندا تو متھے کند کرن جی مجال نہ ہوندی کیا بنائے حکم جی تعمیل ہوندی ہی نہ جی بولی نہ ہی حضور جو روب ہوں ہو حضور جی حیبت ہوندی ہی پیغمبر جی منوتی ہوندی اگلے صاحب یہ سور رضی اللہ تعالیٰ عنہ صرف حضور جو حکم دو تو وہی رہو چاوٹ جے متھا گرمی جے ٹیم تے سنج میں جے نماز جے ٹیم تے آیل وہی رہو جڑی نماز سنجم پوری فرمائی انہیں کے سڈ کرایوں پٹ ہیڈے تا میں حکم تو ویسن جو کہو پر نہ باہر دروازے کھونے کہیں شام تے ویٹھے نہ درائیں صحابی سگورو فرمائے تو سی تاں جو حکم جی ایڈی ماں تے ہے بتائی کرو پیو جو ماں بے چواں جے باہر تو وکھنا تری بیمان تو نی جو اندر تو کیا تری بیمان تو نی ماں وچ چاس تے وی رہے توری گرمی تے دماغ ٹچ کے پیو تری بیمان تو جو حکم نی نوابی نہ کری بس حضور فرمایا ویکھ ماں ہیرو رہو نا ایڈو حضور جو ایک ساری سگورے پکی جائے ٹھہرائی پکی سائیں علیہ السلام جو تم گزر فرماؤ تو پوچھاک میں بدہی تے جائے سٹھی ٹھہرائی آ کیسے فلانے تے مل غریب جو زمانو ہو نو ہتھیار وٹھنا ہا مقابلو کروں وہ سواری وٹھنی ہوں کافرن سان جنگیوں کہیں ٹھہرائی آ تے فلان ٹھہرائی آ پان فرمایوں ٹھیک بس ابھی کچھ نہ فرمایوں وہ غلام جڑے آیو کچہری میں حضور سائیں صلی اللہ علیہ وسلم مبارک ہیڈے فرمایو وری جو اوڈوں آیو تو وری مبارک ہیڈے فرمایو اللہ کیے چارو حیران میں پریشان تھی ویو صاحب نے سب شاگر کہیں شاہ کرنے کی کوشش کہیں تو بڑا شاہ ڈالا اج ماں حضور جے خدمت میں دو جہاں تو سائیں پنج مبارک رحمت اللہ عالمین پریدا پھرائن ماں کیڑی غلطی تھی آ جماعت عرض کयो کہ اساں کے ودی خبر نہیں جگہ تہاں جے تے سائیں نظر فرمائی پوچھا کہ کہیں جائے ٹھائی آ فرمایا کہیں جائے ٹھائی آ اساں دسو کہ فلانے ٹھائی آ اچھا انہی کرے حضور صلی اللہ علیہ وسلم جن پیغمبر کریم سائیں علیہ الصلوۃ والسلام جن محسوس کیا بس بھگو کچہری مچھو ٹیکم لکھنی ب چار مزور بھی کئی پانچے ٹھہل جا کے ہیڈے ہوڈے کرے زیر بالا کرے ظاہر روئے وری اچ وہی رہو
بے موقع تے مجھے حضور سائیں نو تم گزر فرمایا ڈٹھو جا وڈ تھی پیا جڑی جماعت میں سائیں نہ چے پہتا انہیں کے سڏ کرایوں فلانا ہیڈے تا آیو پتر یہ جگاڑی تجھی پکی یہ ہاں مجھا قبلہ سائیں وری تو ڈرائے چڑی یہ ہاں سائیں ڈرائے چڑے ماں پتر چھو تا تھئی سائیں تاں تو نہ چے فرمایا کچھ بھی پر ماں محسوس کयो تاں کے چال بکھی لگی یہ ہاں پتر یہ ہوئے جو سارن وٹھن جو ٹائم آ ہتھیار وٹھن جو ٹائم آ غریب جو سامان آ یہ تو یا شوق واری جا ٹھائی تو بن کے بھی شوق تھی پہ ہاں وہ دین کے مسئلے میں الجھن پیدا تھی پہ ہاں یہ تم کرے ودی جو تجھے مکم میں کامیابی حاصل کرے تو کے مبارک ہو جے انہی جے عزے میں اللہ اسی تو کے سون جی محلات جنت میں نصیب فرمائے چھو تو ایڈو مجھے حضور جو روب ایڈی داشت یہ طاقت نہیں کہ جو حضور صلی اللہ علیہ وسلم سے یہ ساموں گالائے سکے ڈکدا ہوندا یہ گالائندا بھی ادب کہ ضرورت نہیں جو نبی سنگھ کو سنگوری سکے شیر خدا بھی دعاؤں وہ سکن ہو گھرن سا پر گھری نہ سکو عثمان غنی بھی دعاؤں گھریوں پر حضور سنگھ کے چئی نہ سکنا یہ کمال ہو مجھے پیغمبر سائیں جو نیانی جوان تھن پان سڈ کرے پنجے پسندیدہ پانچے پیارن کے پان ڈئی چھڑींदा हा ऐं उन्हनि खे सॾु करे नियाणी जो निकाह ई पाण विझंदा हाणे असां पाण त ॾियण लाइ तयारु न आहियूं पर जेकॾहिं को घुरे थो वीचारो सड़ी सड़ी तपी तपी को घुरे थो त उन जे मथां बि वॾा फैसला आहिनि या तुंहिंजा पुट तूं मुंहिंजे मत शानी हुए हेॾे माण्हू फोटो घुरियो आहे सम गालनी थी हाणे पाण बि तव्हां न ॾियो घुरे बि तव्हां खां कोई न पोइ त तव्हां त क़यामत बर्पा करे छॾियो खुदा वटि कहिड़ो जवाबु ॾींदो हिकिड़ी नियाणी नौजवान कंहिंजे घर में वेठी वई वालदेन हुनजा मरी विया नियाणीअ खे परणाए न सघिया त हिकिड़े ई ॾोह में ॿई पीउ मां जहन जे ॿाहिरि मिलिया एॾो इंसानियत सां ज़ुल्म एॾो हुज़ूर जी उम्मत सां ज़ुल्म मां बतायूं त हिकिड़ा हुज़ूर साईं जा सिधी तरह दुश्मन आहिनि ॿिया पैगंबर साईं जा अण सिधी तरह दुश्मन आहिनि सिधी तरह त इहे आहिनि जेके मिर्ज़ाई आहिनि कादियानी कुत्ता आहिनि मरदूद ये हुज़ूर जा सिधी तरह दुश्मन पर हे भी अण सिधी तरह दुश्मन आहिनि जो हुज़ूर जे उम्मत जे वधण में ख़ुशि न आहिनि वणनि मां दरख़्तनि मां भितनि मां त हुज़ूर जी उम्मत न वधंदी इन्हीअ करे मुंहिंजे हुज़ूर साईं फरमायो तनाकहू वतवालदू वतकासरू जल्दी जल्दी निकाह कयो जल्दी ॿार ॼणियो घणा थियो जो क़यामत ॾींहुं तव्हांजे घणाईअ जे करे मां पैगंबर करीम मुंहुं मुबारक मथे करे बीहंदुसि 1,24,000 नबियनि खां मां हिकिड़े मोहम्मद जी उम्मत घणी नज़र ईंदी ये हिकिड़े जन्नत ख़ातून मां वधी हेॾा सैयद थी सघनि था त असांजे नियाणियुनि मां बि त वधी उम्मती घणाई थी सघनि था न हाणे जाॾे मुंहुं करूंगा सैयद ई सैयद आहिनि त हिकिड़ी जन्नत ख़ातून जी औलाद हाणे को वारो मटियो आहे विज़ारत जो न त इहा सिंध जी विज़ारत त सईदनि जे खाते में ई वरसे में हीअ अलाए कीअं वीचारनि जो वक़्तु टुटो जो वरी हाणे विज़ारत आला वरी मुंतकिल थी आहे सईदनि खे बायूं हूंदियूं निंड हराम हूंदनि चिप न हूंदनि हिकिड़ो सैयद वरी ॿियो सैयद वरी वज़ीर आला सैयद पाड़े ओड़े में वॾनि मकाननि में सैयद वेठा नाल बे सवरा वेठा आहिनि ओ अधा आसमान ते झंडा खोड़ियूं तॾा विछायूं वगरनि जा ताबूत ठाहियूं कूनर जेॾा कूंडा रखियूं ॻाढ़ा तारा गोर पट वांगे कयूं चप कयूं वप मारी वेठा आहियूं मां हुजे त दाजन हक़ बाबा न साईं त वरी पुठी था ठपे जट तो पेरनि ते किरे पुठी त उन बोर जी थप बि आहे जेको पिड़ीअ ते विकिणण वञे त जीअं खबरो थी हले त पैसा करे या वरी पुठीअ उन ढोर जी खे ठपबो आहे जेको ढोर तयारु थिए मेह बेह गऊं गऊं तयारु करी हुजे उनखे पुठी ठपजे त जीअं वहुर झले वञे हुज़ूर त कंहिंजी पुठी न ठपी हुज़ूर त सीने ते दुआ कई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाहुम्मा अल्लिमहु इल्मल क़ुरआन
او مجھا اللہ صحیح ہے مجھے ننگڑو سوٹ سمجھدار تو نظر اچے عقل مند تو نظر اچے جو بنا چوڻ جي ماکي پاڻي جو کوڑو ڀريلو ٿي ضرورت ۾ ڪم آڻ جي لاءِ ماں نہ چيو ماس न پنهंجي ننढپण में सोच ظاهر कया सीने मुबारक ते हथरो रखी दुआ था पढ़नि अल्लाहुम्मा अल्लिमहु इल्मल कुरान या अल्लाह जे सीने में कुरान जो इल्म पलट तफक्यो फी दीन दीन जो वॾो फर्क़ आलम करे छॾे मसइला दीन जा ॼाणाएस जो वॾो दाना ऐं सम्झ वारो नज़र थो अचे मुंहिंजे हुज़ूर साईं दुआ कई त सीने ते कई मुंहिंजे हुज़ूर साईं दुआ कई त मथले ते हथ रखी कई अऊज़ु बिकलमातिल्लाहि तामाति मिन शर्रि मा ख़लक़ हिकिड़ी कुराड़ी नंढो ॿार खणी आई कुर्बान वञा साईं हे ॾाढो रीढ़ थो करे रोए थो पसीनो थो करे निंड ई हराम थो करे दुआरी था कयो साईं मथले ते हथ रखी फरमाया अल्लाहुम्मा अल्लिमहु अल्लाह अऊज़ु बिकलमातिल्लाहि तामाति मिन शर्रि मा ख़लक़ ये दुआ पयो बाक़ी हे पुठीअ ते थापी ॾियणु इहो त को नई दुआ जो नमूनो आहे न क़ुर में न हदीस में जाॾे ताॾे मुल्क में हिकिड़ी जन्नत ख़ातून जी औलाद सैयद असांखे साईं आहिनि सैयद असांजा मुर्शिद आहिनि सैयद असांजा रहबर आहिनि सैयद असांजा आका आहिनि असां सैयदनि जा ग़ुलाम आहियूं पर अदा सैयद उहो हूंदो आहे सैयद जी सुञाण इहा आहे जो हिकिड़ो विख बि क़ुर खां ॿाहिरि न वञे असां सैयदनि खे इज़त जे निज़ाम सां ॾिसूं था असां सैयदनि जो कंहिंखे चवां पाण खे ग़ुलाम था सम्झूं असां सैयदनि जा थोराइता आहियूं पर नानी नबीअ जे सुन्नत जे ख़िलाफ़ ऐं अल्लाह जे क़ुर जे फ़ैसिलनि जे ख़िलाफ़ सभु ॾाढियां चयो त नबीअ जी आल नथी बणिजी सघे इहो काथे लिखियलु आहे अल्लाह जो फरमायो क़ुर मजीद में इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुम अर्रिजस अहलल बैत वयुतहिरकुम तत्हीरा क़ुरान शरीफ में सैयदनि जी नेकी लिखियलु आहे सैयद आहिनि मनण आहिनि अहल बैत आहिनि नबी जूं बीबियूं नबी साईं जूं न्याणियूं वरी नबी जे न्याणी जी औलाद ख़ुसूसन जन्नत ख़ातून सैयदा जो लक़ब आहे अम्मा फातिमा साईं खे अंत सैयदतुन निसाइल जन्नत तंहिं करे सैयद बि उन अम्मा जी औलाद खे सॾिबो आहे हुज़ूर साईं जूं ॿियूं बि न्याणियूं आहिनि पर उनखे सैयद कोई नथो सॾे उस्मान गनी जी औलाद खे तोड़े नबी साईं जी न्याणियुनि अबुलास जी औलाद खे रज़ी अल्लाह ताला मुआजे खे पर जन्नत ख़ातून खे हुज़ूर पंहिंजी नबूअ जी ज़ुबान सां सैयदा सॾियो आहे अंत सैयदतुन निसाए अहल जन्नत ऐं मुंहिंजी न्याणी तूं दुनिया जे सभिनी औरतुनि जी सरदार आं जन्नत में वञण जे लाइ तेसि ताईं काई बि औरत जन्नत में न वेंदी जेसि ताईं तुंहिंजो रहमत भरियो क़दम मुबारक दाख़िल न थी हाणे उन हिकिड़ी अम्मा जी औलाद ॻणियो त सही लाड़काणे में ज़िले ज़िले खे खणो ॻणियो हिकिड़ी अम्मा जन्नत ख़ातून जी औलाद केॾी वधी वई आहे हर रंग में अहल बैत अॻियां आहिनि हर रंग में जे हिन पासे ॾे तॾहिं बि अलहमदुल्ला असांजे अखियुनि जो ठार मां गिला न कंदुसि जे वरी हुन पासे ॾे यारहीं वारे पासे ॾे ऐं टीहे वारे पासे ॾे हा ओॾे बि अलहमदुल्ला असांजा साईं मुर्शिद अॻवान जे वरी टे चोथे पासे ॾे तकींदव तॾहिं बि इहा हल हला लॻी पई आहे खुटण बि न आहे पोइ खणी के जुमेराती बि हूंदा उहे बि सेक ॾे खणी सही सॾाईंदा हूंदा बाक़ी घणे बांगे ॾिसो सिजड़ा ठाही वेठा हेॾा फलाणो पुटु फलाणे जो फलाणो पुटु फलाणे जो फलाणो पुटु तव्हां बि हिकिड़ी ग़लती थी वई आहे सादा त सगोरो रंज न थीजो इन शुजरनि ते डीसी खां सही वठी छॾियो ज़िले ज़िले डीसी में शुजर छपाइण आहे वज़ीर आज़म जा वज़ीर आला जा जीअं कंहिंखे पक पइजी वञे ख़ुदा जा बानू क़ुर लॻाए अथव नबीअ जी शरीयत लॻाई अथव मां चवां थो सैयद आहिनि चओ तव्हां बि आहिनि पर ख़ुदा जो नालो आहे सैयदनि खे सैयदो जीअं अल्लाह जो क़ुर चवे उहे करे ॾेखारियो शिरक जे वेझा न वञो बिदअत जे वेझा न वञो बेनमाज़ी न बणिजो सैयदो सवेरो असांजा साईं हो पर उहे करे ॾेखारियो जीअं तव्हांजे नाने मुहम्मद ज़िंदगी गुज़ारी तव्हांजे नाने जो वरसो ग़ैर सैयदनि खे मिली वियो तव्हां चओ चिपड़नि में यकदार में गुम थी वियो तव्हांखे भूंग जो कूड़ो खाई वियो
تاکہ شرک بدعت کھائی وئی گاڑائیں گاریوں گار جو دب کو تو پے اس جلسے جی گاہ واقع نہ جنگ جو میدان آ سجی زندگی میں حضور سائیں کھان وڌیک نرم کہیں واعظ نہ کयो ہूंदो قانون में हेॾा मज़बूत हा जो हिकिड़ी औरत हुई जंहिंजो नालो फातिमा हो उन जे कबीले जा माण्हू हुजूर वटि इहे मेड़ करे आया चई लख रुपया रखी असां चटी भरियूं पर छोकिरीअ जी बाहि न कट गिला थी पवंदी त हिननि जे कबीले जूं ज़ाइफ़ां बि चोर आहिनि पाण फरमाइनि था लो सरकत फातिमत बिन्त मुहम्मद लक़तअत यदहा जेकॾहिं मां मुहम्मद जी फर्ज़ महाल न्याणी फातिमा इहो चोरी जो कमु करियां मां उन जो हथ बि कपिया हा तव्हांजी न्याणी खे मां छोड़िया थो कयां कानून में एॾा मज़बूत आहिनि वाइज़ में एॾा नरम हा जो दुश्मन बि मुंहिंजे हुजूर जो वाइज़ ॿुधी रहंदा वेठा दुश्मन बि पछताईंदा हा त फरमाए त हक़ थो पर असांजी बदकिस्मती आहे जॾहिं हुजूर जे मुलाक़ात ते बैन विधो वियो बंदिश विधी वई कोई न अचे पैगंबर सां मिलण अल्लाह ने फरमायो वक़ाल الذين كفروا لا تسمعوا لهذا القرآن काफ़रनि चयो पैगंबर करीम जो क़ुर न ॿुधो बस जॾहिं बंदिश थिए पैगंबर साईं जे क़ुर मजीद जे पढ़ण ते माण्हुनि जी आमद रफ़्त मुअत्तल थी वई ट्रैफिक जाम थी वई बाडी गार्ड ऐं हथियार बंद रस्तनि ते बिहजी विया नाचो बाबा हेॾे नाचो धक्का ॾे मोटाइण साईं चयो त न आया आहिनि सुनसान थी वियो मुल्क छा थिए हाणे पाण हितां आहिनि हिकिड़े हिकिड़े जे दरवाज़े ते पाण था वञनि सॾु करे उन्ही जे दरवाज़े ते बि क़ुर मजीद मन मोहींदड़ अल्फाज़नि सां था पढ़नि एॾो हुनजे दिमाग़ ते दिलि ते वञी क़ुर सरदो करे जो हो घर जो मालिक घर नथो वञे उतां ई रोईंदो मुंहिंजे हुजूर जो मिठो वाज़ ॿुधी हुजूर जे कॾ कलियूं पढ़ूं मुस्लमान थियो पूरो एॾो मुंहिंजे हुजूर साईं जे वाज़ में नरमी ऐं मुंहिंजा अज़ीज़ो पिया गारियूं ॾियनि असां गारियूं ॿुधंदासीं पर जवाब में उनखे अल्लाह जो क़ुर ॿुधाईंदासीं छो त असां वटि ख़ैर ख़्वाही आहे असां वटि हमदर्दी आहे असां वटि सभिनी जे लाइ हिकु जहिड़ी इज़त आहे असां चऊं था त हर हुजूर जो उम्मती जन्नत जो लाइक़ु बणिजे पीर हुजे तोड़े मुरीद हुजे कामरो हुजे तोड़े आमी माण्हू हुजे पढ़ियल हुजे तोड़े अणपढ़ियल हुजे मुंहिंजी अमर भेण न्याणी हुजे तोड़े को मर्द हुजे असांजी इहा ख़्वाहिश आहे त हर माण्हू हुजूर जो उम्मती बणिजी जन्नत जे लाइक़ु बणिजे असांजो जिहाद आहे काफ़रनि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे कुफर जे कानून जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे बिदअत ऐं शिरक जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे अबू बकर सिद्दीक़ जे इज़्ज़त जे दुश्मननि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे हज़रत उमर फारूक जे गुस्ताखनि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे उस्मान गनी अली मुर्तज़ा जे दुश्मननि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे हसनैन जे दुश्मननि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे ख़तम नबूवत जे मुनकरनि जे ख़िलाफ़ असांजो जिहाद आहे हिन क़ुर जे दुश्मननि जे ख़िलाफ़ तो जॾहिं तव्हां इहे निशानियूं न आहिनि त असां तव्हांखे ख़ैर ख़्वाही जी दावत था ॾियूं अचो असां सां प्रोग्राम में शरीक थियो मां रहमत क़ुर खे किरोड़ हा मुबारक थो कयां जो तव्हां हिन शहर में यानी वलोलो मचाए ॾिनो आहे हिन इंजमन वारनि दीन जे लिहाज़ सां अॼु इन सिलसिले सां रहमतपुर में बि हिकिड़ो अज़ीम शान प्रोग्राम मुनक़द थियो आहे असांजो अकल हैरान थो थिए त अलाए अल्लाह जी कहिड़ी रहमत बरसी रही आहे अलाए काथूं लाड़काने वारनि ते राज़ी थियो आहे त इहा मदरसनि जी बरकत दीन जे इदारनि जे ज़रिए अल्लाह जी रहमत बरसी थी पए शुक्र अल्हम्दुलिल्लाह जो हेॾा वॾा जलसा कामयाब थी रहिया आहिनि जोक दर जोक जमात वधंदी थी वञे हे त पसमांदा इलाइक़ो हो आमद रस्त जी सहूलियत न हुई पुल ते ॿिन्ही टिनी पासनि तामीर थिए रक्षा अचणु ॾुखिया गाॾियूं अचणु ॾुखियूं तव्हां पैदल सफ़र करे साइकिलुनि ते स्कूटरनि ते ऐं पंहिंजी मख़सूस वारनि ते हेॾे तइदाद में अची पहुता हो मां दुआ थो करियां अल्लाह तव्हां असां सभिनी जी हाज़िरी क़बूल फरमाए त मां अर्ज़ु कयुमि हिकिड़े पासे ॾो कलमे शरीफ़ जी माना ॿिए पासे ॾो अलहम्द जी चंद आयतुनि जी माना जेकॾहिं तव्हां सम्झी वियो त सॼी ज़िंदगी शिरक खां गुमराहीअ खां बेदीनीअ खां बची जन्नत जो लाइक़ु बणिजी वेंदो अल्लाह ताला फरमायो अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन सब क़िस्म जा हम्द सुहन था हिकिड़े अल्लाह साईं खे
जेको सारी दुनिया जी कायनात जो पालनहार आ, पर सिर्फ पालनहार नहीं, अर्रहमान अर्रहीम। रहमान माना निहायत बाजारो, रहीम माना तमाम मेहरबान। रहमान जी माना रुसोई न, रुसवेंदे रुसोई न, अंबार गुनाहन जा वेठो पियो ॾिसे तॾहिं बि रहम जी नज़र। रहीम माना जेकॾहिं अनचोट जूं ग़लतियूं ॾिसी कावड़जी थो पए त वरी इंतज़ार थो करे त कॾहिं तो इहो बेहूदो, इहो बेहया, इहो निमक हराम, इहो चोटीअ जो गुनाहगार कॾहिं तो पेशेमान थी मोटे त वरी मां माफ़ी ॾेई जन्नती बणाए छॾियां। रहीम जी मां हे त हिकिड़ी राति आ रहमत वारो, अहिड़ियूं सभई रातियूं हुजनि, छड़ो रहमान रहीम जी तशरीह वेही कजे, रातियूं गुज़री वञनि, रहमान रहीम जी तशरीह न पुॼी सघे। पर उन मूं नाजाइज़ फ़ाइदो न वठिजो, ठहियो ढकींदो ढकणहार पाण ई बख़्शींदो। हे वाहिद मौलवियुनि जा वियालू पाण ई बख़्शींदो। रहमान रहीम जो अल्लाह ताला फ़ैसिले कुनात मोल नाज़िल फरमाए, फरमायो मालिक यौमिद्दीन। अल्लाह जी फरमाओ मुझे रहीमीअ करीमीअ मूं नाजाइज़ फ़ाइदो न वठिजो, क़यामत जे फ़ैसिले जो मालिक बि मां ई आहियां। जहन्नम में जन्नत मुंहिंजे कब्ज़े में आ, जेकॾहिं बिना तौबह जे, बिना संहिंजे जामल साले जे, बिना कीदे तौहीद जे मरी माॾे आयो त जहन्नम खां साबी जाइ न ॾींदोमांव। पर जे मुहिद बणजी, निमाज़ी बणजी, रोज़ात बणजी, दीनदार बणजी, मुजाहिद ऐं गाज़ी बणजी साले थी माॾे आयो त जन्नत जूं मारियूं तव्हांजी इंतज़ार में ॿीठियूं। भला साईं न ख़ल्क़ सॼीअ मां के पसंदि प्यारा बि हूंदई, उहे कहिड़ा आहिनि? बसि उन्हनि जी निशानदेही ॿुधो त पोइ मां आख़िर दवा न कयां। हिन सारी दुनिया जे इंसाननि मां तुंहिंजा पसंदि बानियूं कहिड़ा आहिनि? अल्लाह जी फरमाए थो इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। ये पसंद जेके पक्को ऐलान कन इरादो कंदे इबादत कंदासीं, सजदे वारी इबादत, रुकू वारी इबादत, दुआ वारी इबादत, बास वारी इबादत, तवाफ वारी इबादत कंदासीं, पर सिर्फ़ हिकिड़े अल्लाह साईं जी, ॿिए कंहिंजी न। न ॿिए जो सजदो कयूं, न ॿिए जो रुकू कयूं, न ॿिए खां दुआ घुरूं, न ॿिए कंहिंजे नाले ते बास बासियूं, न ॿिए कंहिंजी जाइ जो तवाफ कयूं। इय्याक नअबुदु, इहे न अल्लाह खे प्यारा, जेके ख़ासि हिकिड़े अल्लाह जी इबादत कनि। तुंहिंजी इबादत कयूं था ऐं तुंहिंजी इबादत कंदासीं। व इय्याक नस्तईन, ऐं ख़ासि तोखां ई मदद घुरंदासीं, ॿिए कंहिंखां न। छो त ॿियो को मददगार आहे ई कोन। असां उन खां ई मदद घुरूं जंहिंखां सैयदना इब्राहिम साईं मदद घुरी, असां उन खां ई मदद घुरूं जंहिंखां सैयदना मूसा अलैहिस्सलाम मदद घुरण फरमाई। असां उन खां ई मदद घुरूं जंहिंखां यूसुफ अलैहिस्सलाम मदद घुरी। बंदि कमरनि में कुल्फ लॻा पिया आहिनि, ताला बंदि लॻा पिया आहिनि, चाबियूं पराए कब्ज़े। असमत जो मसइलो आहे, नबी मासूम हूंदा आहिनि, जहिड़ो तहिड़ो माण्हू तव्हां सां जहिड़ो त न आहे, नबी सुगोरो आहे। हे छा पियो थिए? हिन खे असां बेख़बर हूंदा आहिनि। नबीअ बारगाह रदीअ में निमाणा नेण खणी अर्ज़ पेश कई, मुंहिंजा अल्लाह, मां पैगंबर त आहियां, मां यूसुफ नबी त आहियां, रसूल त आहियां, पर हिन माईअ मूं जिंद छॾाए नथो सघां। कुंजूं उन जे कब्ज़े में आहिनि, ताला बंदि लॻा पिया आहिनि, स्टील जा दरवाज़ा आहिनि, मुंहिंजे वस हू कमु चढ़ियल आहे। ओ मुंहिंजा मौला से इल्ला मा रहिम रब्बी इन्न रब्बी लग़फूर रहीम। अल्लाह जंहिंते तूं रहम कंदे उहो बचंदो, गफ़ूर रहीम आहे, बाक़ी बचण जी भेणी कान्हे।
اللہ نے فرمایا جے ایڈی تنی ماں نسبت ایڈی مجھے مٹھا تجھی توکل ان منجھر ٹیم تے تو ماں مدد تو گھریں تو ماں تو جو مددگار آیا موٹن تو جو کم کلا کلفت ٹوڑے نجے حملے زلیخاں جے خاں بچائے نجات وارو بنائن ماں اللہ جو کم ممبر تے چڑھی مجھے حضور سائیں برملا بیان کیا ہے جن کے نبوت کی زبان جنتی سڑے چکی ہے وجہ واسا چو تا سانجو بھی ایمان آ تو جنتی نبوت کی زبان پوری کہاں سچا ایمان بچلو اے تہاں جا لیں انا اضافی کرو خاص ماں پاجے حضور جو تہاں کے چشم دید واقعہ تو بدھائن گران میراج کے حوالے سے حضور سے فرمایا جڑے اللہ تعالی ماں کے اعزاز میراج جو بخشو یوں تو گھڑی قدرت جو نظارہ نشانیوں ڈیکھاری پر جنت جے وجن جی بھی اجازت نصیب فرمائی جنت جے ڏسڻ جی اجازت جنت میں ویندے ویندے بشت میں ماں انہی محلات ماڑی میں وञي پوتم جن جو نالو مقام محمود ہو جيڪو خاص ماں محمد کریم جے لا محلات بنايو ويو ہو حضور ماں پنهنجي اکھن سان پنهنجو بنگلو ڏسي هاڻي منيو ڪي نه ڳالهايو سائين جو ڇا نالو هو چي مقام محمود اللہ سے قرآن مجید میں اگلی فرمائے چھڑیو فتہجد بھی نافلۃ لک عسى یبعثک ربک مقاما محمودا بی جماعت 5 نمازوں پڑھے تو 6 نمازوں پڑھے بیا 5 وقت پڑھن تو 6 وقت پڑھ جائے چھو تو وڈے میں وڈو بنگلو وڈے میں وڈی محلات وڈے میں وڈی ماڑی تو محمد کریم جی بشت میں تیار کرائے شرید دے انہیں جے خوشی میں تہجد جی نماز بھی شکرانے جی پڑھتے رہ جائیں حضور فرمایا معراج واری رات بیوں تو گھڑیوں زیارتوں تھیوں پر انہیں جات بھی ماں پوت جے کموں جے لاتے ہانے تے ہلو ہانے سائیں چشم دید واقعو دا بیان فرمائیں میکھو بیان نہ تھو کرے ڈاکٹر صاحب بیان نہ کرے محمد عیسیٰ صاحب تاوری نہ مجھے سونے سائیں مجھے مٹھڑے سائیں مجھے رہبر سائیں مجھے آقا سائیں سب چو صلی اللہ علیہ وسلم پان پانجے اکھن مبارکن جو ڈٹھل واقعو بیان فرمایو فرمائیں جڑے ماں مقام محمود میں پہتم باہریں کوٹ کے چینی پاسن نو ماں کے دروازہ نظر آیا گٹیوں بھی سون جو ہوں دروازہ بھی سون جا پیغمبری مالا تھا وزیر اعظم ہاؤس تما ہے چینی بازنوں ماں کے دروازہ گیٹ نظر آیا مجھے دل خواہش کئی تو ماں چینی دروازن کے کھولے تو ڈساں دے دو سامنے کہیں ماریوں ہن ایک ایک پاسے جے دروازے کے جو کھولم تو ماں کے ایکڑی وڈی محلات دروازے جے ساموں چینی پاسنوں جدا جدا ماریوں نظر آیوں ماں پانجے خیال میں سمجھوں تو یہ اولو العزم نبیین جا بنگلا ہوندا ایکڑو ڈاڈے آدم جو ہوندو بیو ڈاڈے نوح علیہ السلام جو ہوندو بیو ڈاڈے ابراہیم جو ہوندو بیو اڈے موسیٰ علیہ السلام جو ہوندو جو سبری نبیین جے لحاظاں یہ وڈے درجے والا نبی ہن ماں وچ میں آئے چارئی چودھاری مجھا وڈا وڈا نبیین جا بنگلا رب تیار کرے چھڈیا ہن باہروں جبرائیل بیٹھو ہو ماں جبرائیل کھوں پوچھا کہ جبرائیل بھلا انہن بنگلن جو حوال تڈے کنجا ہن عرض کئی جے قربان وñا سائیں اجو تو ماں تہاں کے پاں سان گڈ ہلاں خدمت میں وٹھی
मां तहां जो खादम अली तहां खे ॾेखारियां इहे कंहिं ॿिए जा बंगला न आहिनि इहे तहां जे चइनी प्यारनि भलारनि साहिब अबू बकर उमर उस्मान अलीअ जा बंगला आहिनि चओ सभई त नबूअत जी ज़ुबान मुबारक बि ग़लती नथी करे सघे नबूअत जूं अखियूं मुबारक बि ॾिसण में ग़लती नथियूं करे सघनि ईमान बचाइणो अथव त पंहिंजो ईमान बचाए वठो ईअं शैतान माण्हू खे वाइड़ो थो करे छॾे साईं मां जो हीअं सॼे पासे मूं दरवाज़ो खोले जिब्राईल सां गॾु वयुसि महलात जे दरवाज़े ते मूंखे हज़रत अबू बकर प्यारे जो नालो नज़र आयो अरबीअ में बंगले खे चइबो आहे कसर जीअं तव्हां चवंदा हो मंज़िले ज़ैद मंज़िले जावेद मंज़िले इक़बाल मंज़िले फलां मंज़िले तीअं लिखियो पियो हो कसरे अबू बकर सिद्दीक़ फरमाई मां दरवाज़ो खोलायुमि फरमाई मूंखे कसम आहे उन अल्लाह जे ज़ात जो जंहिं मूंखे नबूअत जो ताज नसीब फरमायो आहे मां उन बंगले जे अंदरि जाइनि में कोठरियुनि में घिरी वियुसि जेके सोन जूं मुश्क अंबर जो जन्मे गारो हो पट जा कालीन पिया हिक हिक कोठरीअ में एॾी हुस्न वारी हूर हयादार वेठी हुई जो मुंहिंजी तबियत में ॾाढी ख़ुशी अची वई मां 70 हूरा अबू बकर सिद्दीक़ जूं उन्हीअ जे बंगले जे कोठरियुनि में नबूअत जे अखियुनि सां ॾिसूं थो अचांसि नबूअत कूड़न जी तव्हां सचा हो नबूअत कूड़ी आहे ईमान बचायो मुसलमान छो थिर खाईंदा था तो थिरनि खाइण खां पाण बचायो न भरियो हा कलमूं त उहो हिकिड़ो सूर हो हाणे कलमूं भरे वरी थिर था खाओ त बीना दुख था थियनि जो वञो जन्नत ॾे अची वरी दरवाज़े तो मोट खाई जहनम ॾे था वञूं हे छो था कयो ज़ुल्म पाण सां अल्लाह बि फरमातो इन्नल लज़ीन क़ालू रब्बुना अल्लाहु सुम्मा इस्तक़ामू रब खे उहे ईमान वारा प्यारा आहिनि जेके पक्का थी कलमे ते बीहनि तो ॾाढा गाओ नबूअत में शक शुबह हुज़ूर मां अबू बकर जे बंगले खे ॾिसी वरी उमर जे बंगले खे ॾिठुमि दरवाज़ो खोलायमि मूंखे हूरां घुमंदी नज़र आई वरी मां उस्मान गनीअ जे महरात जे दर ते बीठुमि दरवाज़ो खुलियो मां वरी अंदरि गिरी वियुसि हिक हिक हूर मां उस्मान गनीअ जी मुंहिंजो हूअं ई न्याणियूं हो उस्मान गनीअ जूं बीबियूं मूंखे न्याणियूं नज़र आयूं मां सभिनी हूरनि खे ॾिसी आयुसि त उस्मान जे कोठड़ीअ में हूर हथनि में हार झलियूं मुंहिंजे उस्मान जे इंतज़ार में वेठियूं अल्लाह ताला बाते करम नवाज़ी कई जो उस्मान जी मारी बि मां मोहम्मद खे अखियुनि सां ॾेखारी हाणे मुंहिंजो साईं तो फरमायो मां चौथे नंबर महलात में दरवाज़ो खुलियो हेठि जो महलात आहे हे साईं तुंहिंजे प्यारे अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु जो अली साईं असांजो इमाम आहे हज़रत अली मुर्तज़ा असांजो मुर्शिद आहे हज़रत अली मुर्तज़ा मुहिदनि जो सरदार आहे हज़रत अली मुर्तज़ा साईं निमाज़नि जो अॻुवान ऐं वॾो आहे मां अॻे जलसे में बि चयुमि तव्हांखे यादि हूंदो वरी मां यादि दहानी जे लाइ ॿीहर बि तौर कयां त कोई बि बेनमाज़ी अलीअ साईं जो हुबदार न सदाई अलीअ जी वॾी बेअदबी आहे जेको अली शहीद ई निमाज़ में थियो आहे उन्हीअ जे मुरीदनि ते लाज़िम आहे त मुर्शिद वांगे निमाज़ जा पाबंदी गुज़ारनि कोई भी हज़रत इमाम हुसैन जो मुरीद खुदा जे वास्ते बेनमाज़ी न थिए मुशरिक न थिए हिकिड़े पासे ॾऊं हज़रत इमाम हुसैन मोहिदनि जो वॾो ऐं सरदार हो तौहीद जा नज़ारा ज़ाहिर कयूं हुयो हज़रत हुसैन साईं खे ख़बर हुई त मुंहिंजो बाबो हज़रत अली मुर्तज़ा साईं आहे हज़रत हुसैन साईं खे ख़बर हुई त मुंहिंजो नानो साईं हयात नबी हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे पर इन इम्तिहान ऐं जांझोर ऐं तकलीफ़ ऐं ॾुख जे टाइम ते न अबे खे सॾियईं न नाने खे सॾियाई सर्ब सुजूद थी सॼी दुनिया खे ॾेखारी त जे सॾण जे हक़दार ऐं लाइक़ात अल्लाह रब्बुल आलमीन आहे कंहिंखे सॾियईं मुशरिक माण्हूअ खे इमाम हुसैन जो हुबदार सॾाइण जाइज़ ई न आहे
بے نمازی ماण्हू کي امام حسين جو پوءِ لڳے حقدار سڏائڻ جائز ئي ناهي. امام حسين پڪو نمازي هو جن کي ايڏي نماز پیاري هي جو یہ منڊي مبارک یہ سری مبارک دل کان جدا ٿي وئي پانجي جسم مبارک کي ٽڪرا ٽڪرا ٿيندي قبول فرمايائين. سر مبارک پانجي دل کان جدا ٿيندي قبول فرمايائين پر الله جي نماز شڏڻ قبول نه ڪيائين. اے منهنجا عزيزو اے منهنجا دوستو اے اسانجي انجمن جي جلسن ۾ اچڻ وارو ماں مبارک باد سان گڏو گڏ مؤدبانہ عرض بھی تو کیاں تو خدا جے واسطے پکا نمازی تھی وجو. بے نمازی جو انجام خراب تھو. بے نمازی جی قبر باہ جو تنور ہوندی. بے نمازی جڏهं باہ میں ویندو تو حضور صلی اللہ علیہ وسلم فرماون جی انسانی صورت نہ ہوندی. छो था पंहिंजो सुहिणो चेहरो ज़ान कयो. अल्लाह ताला तव्हां ते वॾे में वॾी करम नवाज़ी कई आहे जो मस्जिदूं तव्हांजे महले में तव्हांजे अखियुनि जे अॻितो बीठियूं आहिनि. उहो बि ज़मानो हो जो दूर दराज निमाज़ लाइ निमाज़नि खे वञणो पवंदो हो. रस्ते में वॾियूं रुकावटूं हुयूं. सभो कोप करण वारा मार कुट करण वारा रतो वेता करण वारा बंशूं खयूं तलवारूं खयूं नेज़ा खयूं भाला खयूं निमाज़नि जे दगनि ते बीठा हूंदा हुआ. ये धक सही पंहिंजे जिस्म खे खून आलूदा बणाए बि जवान वञी वॾे ईमान वारा मस्जिद में नमाज़ पढ़ींदा हुआ. अॼु तव्हांखे हेॾा सुख सहूलियतूं बि नमाज़ में कोतायूं. मां तव्हांखे कहिड़े लफ़्ज़नि सां अर्ज़ु कयां जो तव्हां सभु निमाज़ी थी पओ. उहो लफ़्ज़ तव्हां ॿुधायो. मां बहैसियत मुस्लमान भाउ जे बहैसियत आदम अलैहिस्सलाम जे औलाद जे बहैसियत प्यारे पैगंबर हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मतीअ जे मुअद्दबाना तव्हांखे गुज़ारिश थो कयां त ख़ुदा जे वास्ते सभु कोढ़ा ऐं जवान ग़रीब अमीर पढ़ियल ऐं अनपढ़ियल मायूं ऐं मर्द सभु निमाज़ी थी पओ जो बेनिमाज़ीअ जो हाल बुछड़ो हूंदो मां ॿुधाए नथो सघां. हिकिड़े पासे ॾों हुनजी मुंडी मरोड़ियल हूंदी ॿिए पासे ॾों हदीस में अचे थो इंसानी शक्ल नसीब न थींदसि. बेनिमाज़ी न थियो. वरी अॻितो रमज़ान शरीफ़ थो अचे बरकत वारो महीनो रहमत वारो महीनो हिदायत वारो महीनो नफ़रत वारो महीनो. निमाज़ी हूंदव त रोज़े जी बि हिमत थी पवंदव पर जे बेनिमाज़ी हूंदव त पोइ को रोज़ो रखंदव को न रखंदव. निमाज़ी त लॼऊं कुझु रोज़ा रखंदो. निमाज़ जे अंदरि अल्लाह से रोज़े जी बरकत रखी आहे. रोज़ो एॾी वॾी प्यार वारी इबादत आहे. हदीस में अचे थो असर जे टाइम ते मायूं ऐं मर्द जॾहिं सुजाग था थियनि मायूं वीचारियूं मानी तयार थियूं कनि चांहि तयार थियूं कनि चांवर चिॿड़ चाढ़नि थियूं. मर्द बि खाइण पीअण खां तयार थी स्टार थी उथनि था. अल्लाह से नूरी मलाकनि खे फरमाए थो खोलियो आसमान जा दरवाज़ा हेठि निहारियो त सही कहिड़े हाल में मुंहिंजा बाना ऐं बानियूं तव्हांखे नज़र थियूं अचनि. मलाक त अर्ज़ कनि सही राति खे ॾींहुं कयूं वेठा आहिनि. मायूं बि ॼारियूं पोढ़ियूं ऐं जवानियूं सुजाग थियूं आहिनि. मर्द बि पोढ़ा ऐं जवान तयार थिया आहिनि रोज़े रखण जे लाइ. चाचटो लॻो पियो आहे त असर जो टाइम राति खां हाणे अधु राति खां राति मोटी आहे. अञा सुबुह सादिक बि न थियो आहे. हुलचु लॻी वई बाज़ार खुली वई घर में चोबेल थियो न ॿार थी पिया. हदीस में अचे थो रब साईं फरमाए थो ओ मलाइको शाहिद थिजो जन मुंहिंजे हुकुम जी तामील कंदे एज़ाज़ मुंहिंजे हुकुम खे ॾींदे राति खे ॾींहुं बणायो आहे. जेके मायूं मर्द रोज़े जे इरादे सां उथी पिया आहिनि शाहिद थी जो मां रुठलनि खां राज़ी थो थियां कयल गुनाहनि जी माफ़ी ॾेई मिड़नी खे जन्नत जो लाइक़ु बणाए थो छॾियानि. मुंहिंजे आका साईं मुंहिंजे रहबर साईं मुंहिंजे प्यारे पैगंबर साईं फरमायो लिसाइम फरातान फरातुम इंद इफ्तारी व फरातुम इंद लिक़ाइ रब्बिही. साईं फरमायो हूअं त हेतिरियूं ख़ुशियूं आहिनि रोज़ेदार खे हेतिरियूं हेॾे तक पर वॾे में वॾियूं ॿ ख़ुशियूं आहिनि रोज़े रखण वारे खे. हिकिड़ी वॾे में वॾी ख़ुशी रोज़ेदार खे रोज़े खोलण जे टाइम ते थींदी आहे. ॿी वॾे में वॾी ख़ुशी मां अल्लाह जे दीदार वक़्तु नसीब थींदसि. हेरिया रोज़ा तो रखिया हा साईं मां रखिया
मुझे चवण ते मानी हूंदे न खाधी हई मुझे हुक्म जी तामील कंदे पाणी अखियुनि सां ॾिठी न पीतो हुई अॼु मूंखे तुंहिंजी वॾी इज़त आहे हे मां कुल पर्दा हटायां थो और रोज़ात हलिया त मां तोखे ज़ियारत करायां त इंतज़ार जूं घड़ियूं बि पूरियूं थियनि उमिरि जा तुंहिंजा ॾुख ऐं ॾोड़ा अल्लाह हिन मुंहिंजे दोस्तनि खे हिन मुंहिंजे भाइरनि खे हिन मुंहिंजे अमिड़नि न्याणियुनि भेनरुनि खे जन बि कलमो पढ़ियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह अल्लाह हिनखे रोज़े निमाज़ जो पाबंद बणाए बेदीन न थियो बेकार न थियो बेनिमाज़ी न थियो ॾाढा चओ त बेनिमाज़ी बेकार आहे पोइ बेकार सुठा हो अञा मां ॿिया ॾुखिया लफ़्ज़ मूं चई विझां तव्हांखे न वणनि ठहियो थो पिया अल्लाह खाओ कजो था अल्लाह से फरमातो या अय्युहन्नास उबुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून अल्लाह से फरमायो बेनमाज़ी न थियो निमक हराम न थियो किताब लिखनि था निमाज़ असांजे हिन बदन जी ढल्ला ऐं रोज़ो जिस्म जी ज़कात आहे रोज़ो रखी ॼण ज़कात पंहिंजे जिस्म जी ॾिनई निमाज़ पाबंदी सां पढ़ी ॼण पंहिंजे जिस्म जी ढल ॾेई छॾे हेॾो तो खाए पी ढिढ भरे मुल्क जो पाणी पी वई मुल्क जी मानी खपाए वई तॾहिं वेड़ लॻी पई आहे बुख थी मुल्क में बाहि थी पए बेरोज़गार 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 रोज़गार काॾो अचे हेठों वठी मथे ते सुञ लॻी पई आहे शुक्र कयो अल्हम्दुलिल्लाह चोर विढ़िया अथव हाणे भलो थो थिए भाग्यनि जो इहो मशहूर पहाको आहे त विढ़नि चोर मुस्लिम लीगनि बि माल ढोया पीपल्स पार्टी वारनि बि रोड़ा कमाया न हिननि जी इस्लाम जी जंग आहे न हिननि जी क़ौम जे ख़ैरख़्वाही जी जंग आहे हिननि जी आहे माल मेण जी जंग हाणे चोर विढ़ी पिया आहिनि हाणे मुर्सी कयो हितां पाण छॾायो वरी ॿीहर चोरनि जे कढ वेंदो कि न भाॻिया बणिजी पंहिंजो फुरियल माल मोटाईंदो ॻाल्हायो उबूरी हुकूमत वारा बि दामान ॿधियूं बीठा आहिनि पर हिननि जी गाॾी बि मंडी आहे अलाए केसि ताईं हले 3 महीननि जो अरसो आहे हेतिरो महीनो त वियो ॼाण ॿियो बि वियो अखीर में 3 महीना हुनजा 3 साल विया हलिया हिन जा 3 महीना कहिड़ी ॻाल्हि आहे हाणे तव्हांखे मौक़ो मिलियो अथव बाइम थियो उलमाए किराम सां साथ ॾियो हक़ वारनि जा हामी थियो क़ुर वारनि सां वफ़ादारी कयो मुहम्मदी निज़ाम हिन पंहिंजे मुल्क में आणायो ॿियो कंहिं निज़ाम में तव्हांजो बचाव कोन्हे का मईशत कान मिलंदी तव्हांखे ढो न मिलंदो ओघरायूं न ॾेई सघंदव एतिरो जेको मिलेव थो शुक्र कयो जे वरी ॿीहर ग़लती कयव त इहो लोलो बि खसींदव छो त हुननि जा हाज़मा तिखा आहिनि मां कंहिंजे मथां ज़ाती हमिलो नथो कयां पर लक्षण सभिनी जा तव्हांखे सुझनि था पाण ॾिसो था आख़िर मां छा आहे छा ते जहिड़ो आहे हाणे हेॾियूं रिपोर्टां ठहियूं पियूं आहिनि स्विट्जरलैंड में पैसा अमेरिका में पैसा लंडन में पैसा अबाबला खजी विया त हाणे ठहियो जे इहो मोटाईंदासीं वरी ॿिया सुंदर ॿधी मटे हाणे बिलीअ जे वात मूं कूओ छॾायो चर्चो आहे छा कुझु न थींदो वियासीं विया हाणे महिरबानी करे मुस्तक़बल रोशन कयो वक़्तु मिलियो अथव इन करे मुंहिंजे अल्लाह ताला जल जलालू फरमायो आहा कुरान मजीद में फरमाई नारज़नल अमानत अला समावाति वल अर्ज वल जिबाल फअबैना यहमिलनहा व अशफक़न मिनहा फहमलहल इंसानु इन्नहु कान ज़लूमन जहूला छॾायो जिंद
चोरनि मूं जिंद छॾायो छॾाईंदो की न ठहियो वरी ॿीहर फासंदो अदा कहिड़नि कहिड़नि खे जिंद छॾाइण जी नियत आहे हथ बढ़ाई इस्लामी निज़ाम जे लाइ उलमा जो साथ ॾियण लाइ तयारु आहियो तव्हां पाण त हथ खणो मां हथ न खणाईंदुमि छो त असांखे तजुर्बो थियो आहे हथ न खणण जा बि होशियार हो वरी फिरण जा बि होशियार हो खणो त खणो न खणो त न खणो तव्हांजी मर्ज़ी असांखे तव्हांजे ईमान ते इतबार बस दोस्तो अल्लाह ताला जल जलालहू कुरान मजीद में फरमायो या अय्युहन्नास उबुदू रब्बकुमुल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीन मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून अल्लाह से फरमायो तो मुझो खाओ था मुझो पियो था वो मल्हायो निमक हराम न थियो निमक हलाल थियो हाणे वॾे आवाज़ सां चओ त जीअं कमल अहमदपुर जो पाड़ो त ॿुधे त बेनिमाज़ी निमक हराम हिन निमाज़ी जेके दुनिया में मर्द मायूं आहिनि से निमक हलाल आहिनि तव्हां बि निमक हराम थियनि था घुरो की निमक हलाल थींदा जंहिंजो खाओ था हुनजो ॻाईंदो निमाज़ ॾींहुं पढ़ंदो अल्लाह तव्हांखे रोज़ो बि नसीब कंदो पोइ वरी जेकॾहिं रोज़ो निमाज़ थी पियो त वरी हज बि नसीब थी वेंदो ज़कात बि नसीब थी वेंदो पोइ अॻिते बि कमु वधंदो वेंदो दीनदार थी पोइ सालिह थी पोइ दुनिया में सख़्त हालात तेज़ी सां ख़राब थींदा था वञनि तब्दील थींदा था वञनि तागूती ताक़तूं कुफरिया ताक़तूं करोड़े रुपया अरबे रुपया तव्हां मुस्लमाननि खे हेॾे होॾे करण जे लाइ जान करे रहिया आहिनि पर मां तव्हांखे अर्ज़ु थो कयां साबित क़दमीअ जो मुज़ाहिरो कयो कलमे शरीफ़ खे सचाई सां पढ़ो ऐं कलमे जे माना ते पक्का थी वियो वॾो ॻाल्हि त वॾी ॻाल्हि आहे पर कलमो ई काफ़ी आहे मां कसम खणी थो चवां रहमतपुर महले में छड़ो कलमे जी माण्हू माना सम्झे उन्हीअ ते अमल करे पक्को थी बीहे त इंशा अल्लाह ताला शिरक जे वेझो ई न ईंदो निमाज़ जो सजदो ई न घुसंदुसि रोज़ो क़ज़ा ई न कंदो जन्नत जे लाइक़ बणिजी वेंदो पर मां इज़ाफ़ी जेकॾहिं फातिहतुल किताब अहमद जी शरीफ़ जी छड़ो माना ॿुधाए छॾियां तव्हांखे त खीर में खंडु पइजी वई कलमे जी माना ई वॾी का तमाम बेहद ज़िंदगीअ जे लाइ काफ़ी आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा माना ला इलाहा या त इहो न पढ़ो हाणे पढ़ी न फिरजो तलवार हणी वरी चओ त मां न कई आहे माफ़ी थो वठां ला इलाहा न है कोई भी कारसाज न है कोई भी हाजत रवा न है कोई भी मुश्किल कुशा न है कोई भी आज़ुल गैब न है कोई भी हाज़ुर नाज़ुर न है कोई भी कासे के जा मालिक ऐं खालिक न है को सजदे जे लायक न है को भी रुकूअ जे लायक न है को भी नज़र न्याज़ जे लायक न है को भी दुआ जे लायक वहां जेकॾहिं आहे त इल्लल्लाह मगर हिकिड़ो अल्लाह साईं आहे तव्हां बि इहो कलमो पढ़ियो आहे जेको मां थो पढ़ायां कि न ॿियो को मिलियो अथव भला पढ़ी ॿुधायो कीअं ला इलाहा ला जी तलवार सां शिरक खे धकु हणी चेल शिरक जी भञी शिरक जी मुंडी लाहे इल्लल्लाह जो लफ़्ज़ चई अल्लाह खे ख़ुशि करे पोइ था चओ साईं तूं आहीं सही पर हे बि घटि न आहे पोइ हाणे तव्हांजी कलमे ॾे ॾिसूं कि न तव्हांजे फिरण ॾे ॾिसूं असांजो त अकल हैरान थो थी वञे
بلا دے سجو جہان تجھے عابد نے زاہد نے شہید نے امام نے اہل بیت نے اولیاء سا بھرے پیو آگا یہ جائن اللہ نے فرما بھلی ہوجن پر سبنی کھا ودیک پیارے میں پیارو ماکھے محمد ربی آہے سب جو صلی اللہ علیہ وسلم ہاں جے کنے مجھو ہجایت ہو جے ہاں تو محمد ہو جے ہاں شریک ہو جے ہاں تو پیارو محمد کریم علیہ السلام ہو جے ہاں بھائی وار ہو جے ہاں تو مجھو پیارو ربی علیہ السلام ہو جے ہاں پر او بھی شریک ہی بھائی وار نہ ہی محمد رسول اللہ پیارو محمد بھی ماں اللہ جو رسول آ پیغمبر آ مجھو نبی آ شریک نہ ہے شریک جی ہاں تو جی ماں کہیں جو سجدو نہ تھو کیا حضور بھی مجھو سجدو نہ کرے ہاں شریک جی ہاں تو جی ماں کہیں جو رکو نہ تھو کیا مجھو پیغمبر مٹھو بھی رکو نہ کرے ہاں شریک جی ہاں تو ماں اللہ جی کہیں دعا نہ تھو گرا مجھو حضور بھی دعا نہ گرے ہاں شریک جی ہاں تو جی ماں کہیں نالے تے باس نہ تھو باسیا مجھو حضور بھی نہ باسے ہاں شریک جی ہاں تو جی ماں کہیں جو دیواری جے چودار نہ تھو گرا تو مجھو محمد کریم بھی مجھے کعبے جے چوداری احرام بدی نہ پھرے ہاں جب وہ تو شریک نہ ہے ماں انہیں جو بھی مالک ہے خالق ہے معبود ہو مجھو رسول ہے نبی ہے پیغمبر تو جی ایڈی ہستی ایڈے شان وارو سائیں ایڈو مٹھڑو سائیں جن جی ماں فضیلت جن جو رتبو جن جو مان رحمت پر میں یہی بیان کیا سجی رات گزری وجی حضور جی فضیلت بیان نہ تھی سکی جے مٹھے محمد کریم جو اعزاز رب رحمان پانجے قرآن میں پان بیان کیو ہے جن جے فضیلت میں جے سجو قرآن مجید بھرے جو اے پیغمبر جے شان میں یہ کنے عالم بچے درجن گڈی یہی فضیلت بیان کن ایک عالم پانجے علم کے پورو کرے وری بیو عالم علم کے ظاہر کرے بیو عالم پانجے علم کے ظاہر کرے وری تیوں عالم پانجے علم کے ظاہر کرے درجن عالمن جا پانجے علم جا موتی ہیں گوہر ظاہر کن اور راتیوں گزری وجن مٹھڑے محمد جی فضیلتیں تعریف نہ کھٹی سکے ایڈے وڈی فضیلت وارو ایڈے وڈے درجے وارو ایڈے وڈے مان شان وارو حضور بھی سب ڈاڈے چو اللہ فرمائے تو مجھو شریک نہ ہے مجھو بھائی وار نہ ہے مجھو رشتہ نہ ہے وہ مجھو رسول ہے نبی ہے مجھو تمام حکم وکلا مجھو پیغمبر امت کے بدھائے جڑی پیغمبر جڑی ہستی سب چو صلی اللہ علیہ وسلم اللہ جو شریک نہ ہے تو بیا کیر شریک تھیندا کلمہ پڑھو تھو تو نہیں کلمے تے بیہو انیا تاں کے کلمے کھان ودھیک یہ کنے سمجھنے کی کوشش کرنی آت الحمد شریف جی مانا ونی پڑھو اللہ بھی فرماتا الحمدللہ رب العالمین الرحمن الرحیم مالک یوم الدین ایاک نعبد و ایاک نستعین الفلام جا چار قسم ہیں آد ذہنی آد خارجی استغراقی ایک بٹے قسم ہیں ان میں الفلام استغراق جو یعنی سب قسم جا حمد الحمد جی مانا تو کیا سب قسم جی تعریف سب قسم جی واخان سب قسم جی ثنا سب قسم جی سارا ہر قسم جی سونے دی ہکڑے اللہ سائیں کے فرمایا الحمدللہ ہر قسم جو حمد لائق ہکڑے اللہ جے جے اساں کے مچھڑے محمد کریم جے ہو پیغمبر نصیب فرمایو لائق اللہ جے حمد جے اساں کے مچھڑے محمد جے ذریعے ہو قرآن کریم نو جو حمد جے لائق جے حضرت علی المرتضی جے مرشد نو لائق حمد جے امام حسین سائیں جے رہبر نو یہ دین تو شہید ہم دوسری یہ لائق جے پیران پیر عبد القادر جیلانی جو مربی ولی کامل سانگن نو ہم دوسری یہ لائق جے سج روشن کرے بیارو ہم دوسری یہ لائق جے تاریخ لے سارا چند چمکاयो ہم دوسری یہ لائق جے ستارنی چمک ظاہر کئی ہم دوسری یہ لائق جے بنا تھمے تنی آسمان بیارو
حمد انہی کے لائق جی میوائیں پوکھائیں پانی کھیر نصیب فرمایا حمد انہی کے لائق جی اجیں ہیرا شہزادہ نو نہال چھٹی رکھنا او کروڑن دے قیمت وارا بچڑا مفت میں نصیب فرمایا تاں جے پٹ جی قیمت کیتری کیوں ویکاؤ مال تاں وٹ فارمی کونے اللہ اللہ نے فرمایا تو یہ بولے من یشاء اناسا تو یہ بولے من یشاء ذکور او نزوجهم ذکرانا واناسا ويجعل من يشاء اقيما بیچارو کراڑو حضرت زکریا سائیں اتھڑا بھی کھیں بیٹھو آ کراڑی کے بھی تو ہیرا پوڑی ہیرا تو بھی پیش کیا پان پیش کرے وری پوڑی تو پیش کرے فرمایا تو وہن لازم منی وشتال الراس شیبا لازم مجاہد کھرکندا